त जय जोहार, फिर से आप मन के स्वागत हे मोर चैनल म। त दुनियादारी के खबर ल चलो देखथन फटाफट। दिन भर काम बूता करके टूरा ह संझा दारू पिए बर गे रिहिस भट्ठी। भीड़ म भट्ठी वाला ह बिचारा टूरा के पइसा ल कर दिस घपला। टूरा के बया भुला गे, जुच्छा घर आल हो गे। 5 रुपया के गुटखा ला खवा के टूरा ह अपन दोस्त कर 5 घंटा ला वाईफाई मांग के नेट चला हे, बढ़िया हे। रोज के पियई खवई म पइसा कौड़ी ह नी बाचत हे कहिके टूरा ह अब एक हफ्ता म एक दिन पियत हे दारू। आलू प्याज किराना सामान बेचथे ते दुकान म, शोरूम हरे कहिके एक झन कका ह नवा फटफटी ले बर गे रिहिस हे, काला बताओं में ह। टूरी ला देख के टूरा ह मार सड़क म फरफटी ला लहरा लहरा के चलावत रिहिस हे। अउ टूरी ला देखत देखत टूरा ह गाय म जाके झपा गे। 1 घंटा ले टूरा ह उही मेर परे रिहिस हे, फेर कोनो उठइया आवत नइ रिहिस हे। घर के तारा ल तोड़ के दिन दहाड़े एक झन चोरहा ह घर म पइसा चोराय बर गे रिहिस हे। घर म पइसा नइ मिलिस तहान घर के सबो भात साग ला खा दे निपोरवा ह। काम बूता म जा रोगहा, घर म बइठे बइठे खात हस कहिके अपन टूरा ल एक झन काकी ह बोल बोल के थक गे। टूरा कुठा पर गे, काम म जाय के नाम नइ लेवत हे। लाइन मार मार के थक गे, फेर एक झन टूरी नइ पटत कहिके निपोर टूरा ह अपन दाई ददा ल जल्दी करे बर कहात हे बिहाव। अउ ददा ह धान पान ल लुवावन दे बेटा, तहन करहूं तोर बिहाव कहात हे, बढ़िया हे। काम बूता करके ले रिहिस हे टूरा ह नवा रेडमी के मोबाइल, अउ उहू निपोर टूरा ह टूरी के चक्कर म टेंशन म मोबाइल ल पटक दिस। अब का करही टूरा ह बिना मोबाइल के जुच्छा घूमत हे। रात कन जाली धर के टूरा ह गे रिहिस हे मछरी धरे बर नरवा, अउ मछरी ल धरत हंव कहिके टूरा ह बड़े जान ढोड़िया सांप ल धर डरिस। धन तो चाबिच नइ हे निपोर टूरा ल, काला बताओं में। करिया टूरा असन ह कतई जहर खाटी टूरी पटा हे, काला बताओं में ह। टूरी ल देख के टूरा मन के बया भुला गे हे, अउ हमर मन कर कइसे एको झन टूरी नइ पटा कहिके टूरा मन हड़बड़ा गे हे। टूरी ह अपन बॉयफ्रेंड ल बीच रद्दा म छेक के दे हे अलकरहा धमकी, ते मोर सन अगर बिहाव नइ करबे रोगहा टूरा त तोर घर म आके खुसर जहूं कहिके दे हे जौंहर धमकी। तरिया म नहावत रिहिस ते एक झन कका के कोन निपोर टूरा ह जम्मो पागी पटका ल लुका दे रिहिस हे। कका अपन पागी पटका ल खोज खोज के हलाकान हो गे रिहिस हे। कोन जनी काला पहिर के कका घर आइस होही भगवान जाने। दिन रविवार संझा 5 बजे तरिया पार म हवय लपरहा समिति के बैठक। कोन टूरी काकर सन सेटिंग हे कहिके बारे म चलही चर्चा। संग म लाइन मर्रा अउ सिंगल टूरा मन घलो शामिल होवत हे। एक ठन गांव म एक झन किसान ह अपन खेत म भूरा माहो के दवाई छींतत हंव कहिके भोरहा म अपन खेत म अग्नि दवाई ल छींत डरे हे। सबो खेत के धनिया बोआ गे हे। टूरी ह धोखा दे दिस कहिके टूरा ह मुसवा दवाई ल पी डरे हे। घर के मन ल पता चलिस तहान लकर धकर टूरा ल हॉस्पिटल लेके बचाइस जान, नहीं त निपोर टूरा के हो गे रिहिस काम तमाम। एक पौवा दारू ल एके बेर बिना पानी डारे पी दिस, देखइया मन हड़बड़ा गे, अउ चखना ल घलो नइ खाइस निपोरवा ह, काला बताओं में ह। टूरी टांकी के चक्कर म पड़ के निपोर टूरा हो गे हे 10वीं ल फेल। नइ पढ़हूं त काम बूता म जाय लगही ददा कहिके ए साल फेर करत हे टूरा ह 10वीं ल डबल। लपरहा समिति के अध्यक्ष के तबीयत हवय खराब, एक हफ्ता ल लगातार निपोर ह करत रहिस हे उदाबादी पियई खवई। 2 दिन हो गे टूरा ह अपन सेटिंग का लगावत हे फोन, टूरी ह फोन ल नइ उचावत हे, कोनो दूसर टूरा सन पट गे हे का रे कहिके टूरा ल हो गे भारी टेंशन। पेट पिरावत हे कहिके टूरा ह स्कूल ल गुरुजी कर छुट्टी मांग के घर आ गे। गुरुजी ह गांव में आके टूरा ल देखथे त निपोर टूरा ह डबरा छींतत रहय, काला बताओं में। टूरा ह अपन सेटिंग ल लेगे रिहिस हे गुपचुप खवाय बर गुपचुप के ठेला। गुपचुप खाय के बाद दोनों झन कोन जनी केती कोती छटक दिस। गुपचुप वाला बिचारा ह दोनों झन टूरी टूरा ल आय बाय खोजत हे। त अभी बर अतना खबर काफी हे संगवारी। त अउ मिलबो आप मन ले अइसने दुनियादारी खबर के संग। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।